इसके बाद इस तुरंत इस कार्यक्रम के तुरंत बाद भजन मंडली, मसमोड़ा, होटंगा, कुर्सी और चुंबा, चारों भजन मंडली अब तैयार रहेंगे। समय बहुत कम है, समय को ध्यान में रखते हुए आप तुरंत भजन करेंगे। उस भजन के बाद हमारे प्रदेश धर्मगुरु श्री राजेश लीला जी अपने छोटा प्रवचन रखेंगे। इसलिए इस कार्यक्रम के तुरंत बाद आप तैयार रहेंगे। भजन मंडली, मसमोना, कोटंगा, कुर्सी, चुंबा, इस भजन मंडली के तुरंत बाद हमारे प्रदेश धर्मगुरु श्री राजेश लीला जी आपके बीच रहेंगे। सुंदर सुंदर वचनों से, सुंदर सुंदर शब्दों से, सुंदर सुंदर प्रवचनों से आप सबों को अवगत कराएंगे। धन्यवाद। हमारे बीच हमारे नृत्य विद्या के द्वारा हमारे उपास धर्म माँ बहनों को सम्मानित किया जा रहा है। आप लोग ताली बजाए, ताली बजाए, ताली बजाए। दूसरा जगह तो खूब ताली बजा रहा है, कम से कम अपने जगह तो ताली बजा। इन सबों ने माँ धर्मेश बाबा का आदेश को स्वीकार किया और आज इन लोगों ने 3 दिन, 5 दिन, 7 दिन जय जय। हमरे कर पूर्वज मन पुरखा मन आदिकाल से ये प्राकृतिक कर सेवा करते आए हैं और वो मन हमरे कर नेक और नियम कितना सुंदर ढंग से सजाए के रखे हैं। अभी भी हमें जब भी 12 महीना के 13 किस्म कर ढोल और नगाड़ा जब था बजेला, उस समय में भी हमरे घर गीत और गोविंद अलग अलग निकलेला। हमरे जब भी हमें हमरे घर पूर्वज मन पुरखा मन सरना अखड़ा मसना बनाए के जाए हैं। अभी भी हमरे घर जब जब जतरा लगौला गांव गांव में तो काम कर समय में कभी जतरा नहीं लगेला। हमरे घर पूर्वज मन पुरखा मन जब काम रोपा डोबा खत्म तब फिर जतरा, जब भी धान कटाई खत्म होलो तब जतरा। जतरा में हमरे घर पूर्वज मन पुरखा मन इस जतरा में हमरे घर सीख सीख कर मौका मिलत रहे। जिस प्रकार हमरे छुआ मन के स्कूल के भेजिला किताबी ज्ञान लेने लगी, इस जतरा में ही हमरे घर जब जब काम काज खत्म हो जात रहो मेल मिलाप होत रहे और उस जतरा से ही हमरे घर पूर्वज मन पुरखा मन अपन जे इतिहास जे लुप्त हो जाए हो गाना के माध्यम से अपन न्यू पीढ़ी के सिखाए का प्रयास करत रहे। वो जतरा भी खत्म होते जात हो, जतरा एक मेला होते जात हो। ऐज हमरे कर रीति रिवाज परंपरा एक खतरा में मंडराते जात हो। हमरे घर सरना स्थल ये पवित्र स्थल में इतना शक्ति और सच्चाई है कि चंचड्डा गांव में ही ये प्रार्थना सभा की करत है। देखा अभी जे my मन के ई गांव में जे सम्मानित कर लाए ये एक अगुआ मन के जे चाला माँ और धर्मेश जे चून हो जे 3 दिन 5 दिन 9 दिन कर जे मन कर जे उपवास मिलना ऐ सोच के देखा वो शक्ति हमें कर आदिवासी भाई मन के पास में हो। ऐ जो भी एक खतरा में मंडराते जात हो लुप्त होकर तगार में हुआ थे। हे हमरे कर आदिवासी भाई बहन मन हमरे कर एक पवित्र अड्डा और सच्चाई हो। बहुत पे कहे ना कि नवा नवा धर्म के ऐत कर छुआ मन उठाए के लेते लाइन है। का पता ईसन ईसन पूजा पाठ करबै, ई लाल और चरका झंडा के सरना में गाड़बै तो कुछो हो जाबै का। ऐसा कह के हमें नहीं अपन धर्म से हमरे मन पीछे हट के जात ही। कोई भी हमें भाई बहन मन सरना के जात है, हमें कहिला बहुत और मीठे के घर में मीठ मछली नखे खाए, फिर भी हमें डरीला का जन ई धुंगा के जलाब तो काज कौन को जो कुछो रोग घर में घुस जाते का कह के हमरे मन अपन चीज के लेवे के लगिन हमें खुद ही डरीला। ऐ सोच के देखा का परमात्मा ईश्वर एके गो हो जे अलग अलग सबकर कुल में जन्म करम के दे है। शुरू से ही हमें कर मुस्लिम धर्म के जन्म के दितलाई, हमें वो धर्म के शुरू से ही मानता ली। ऐ हमें आदिवासी कुल में जन्म के दे ही हमरे कर धर्म सरना ही के उकर लगिन भी हमरे मन पीछे हट के जात ही। ये हमरे कर ई आना आदि प्रार्थना में इतना शक्ति और सच्चाई हो। जब भी ई प्रार्थना के हमरे मन गावीला, विनती और प्रार्थना करीला, उस दरमियान में चाला माँ और धर्मेश हमरे कर पास में आवेला, हमरे कर दुख के पूछे के लगिन कि तोहरे कर तकलीफ का हो। उस दरमियान में भी हमरे मन अपन मन के भटकावेला। जब भी इस सरना प्रार्थना सभा होवेला, चाला माँ और धर्मेश कर वास होवेला, गप कभी खत्म नहीं होता। हमरे मन जतरा में भी हमें भीड़ भड़ाका हुवेला, हुआ भी मिल सकीला, शादी बिहा में भी मिलीला, हुआ खाली भीड़ भड़ाका में मिल के निकल जाविला। पर इस सरना प्रार्थना सभा जहाँ चाला माँ और धर्मेश कर वास होवेला, इस दरमियान में हमरे मन ई प्रार्थना करके अपन आत्मा अपन शरीर के हमरे मन शांति कर सकीला।